नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जेकर अमरनाथ यात्रा दी, ते तुस सारे इस गल्ल कोला वाकफ ओ कि बालटाल ते पहलगाम च यात्रा जेह्ड़ी ऐ, ओह् अस्थायी रूप कन्नै स्थगित ऐ, जेह्ड़ी ओह् फिलहाल अजें तोड़ी तगर करी दित्ती गेदी ऐ ते जिसदी शुरुआत पिछले कल कोला गै होई गेदी ही, लेकिन अज्ज बी जेकर दिक्खेआ जाए ते एह्दा कुतै ना कुतै असर दिक्खने गी थ्होआ ऐ ते जातरुएं गी समझाने दी कोशट ऐ जेह्ड़ी ओह् कीती जा करदी ऐ कि अपना जेह्ड़ा रैन बसेरा ऐ, ओह् फिलहाल जिन्ने बी आधार शिविर न, उत्थै लाया जाए। क्योंकि गल्ल करचो जेकर जातरुएं दी, ते जातरुएं दी सुरक्षा गित्तै कुतै ना कुतै एह् फैसला लैता गेदा ऐ। बाबा बर्फानी दी गुफा दे बाह्र दी गल्ल करां ते उत्थै बरखा जेह्ड़ी ओह् थम्मने दा नांऽ निं लै करदी ऐ। रस्ते च बी मौसम दी खराबी दे अंदेशे बने दे न, जेह्दे कन्नै भूस्खलन होने दे जेह्ड़े चांसेस न, ओह् बी कुतै ना कुतै बद्ध न। गल्ल करचो जेकर एह् लैंडस्लाइड दी, मडस्लाइड दी, ओह् ऑलरेडी होआ करदियां न, ते जिसगी लेइयै लोकें गी किसे किस्म दी कोई हानि निं होऐ, क्योंकि जिस चाल्ली कन्नै बाबा बर्फानी दे दर्शनें गित्तै दूर दराज दे राज्य थमां लोक जेह्ड़े न इत्थै आवा करदे न, उं'दी सेफ्टी गी मद्देनजर रक्खना प्रशासन दा इस वक्त जेह्ड़ा इक अप्पर मोस्ट जेह्ड़ा इक टारगेट ऐ, ओह् बनदा होआ नजर आ करदा ऐ। कुसै किस्म दी कोई कमी जेह्ड़ी ऐ आधार शिविरें च फिलहाल ते नेईं ऐ, लेकिन यात्रा गी रोकने दा जेह्ड़ा एह् फैसला लैता गेदा ऐ, एह् कुतै ना कुतै जातरुएं दी सेह्तू आस्तै, जातरुएं दी हिफाजत आस्तै लैता गेदा ऐ, जेह्दे गित्तै प्रशासन गी हून सैह्योग चाहिदा ऐ तमाम उन जातरुएं दा। गल्ल करचो, जिन्ने बी सैलानी आए दे न, जिन्ने बी भोले बाबा दे भक्त आए दे न, ओह् रली मिलियै प्रशासन गी इस वक्त सैह्योग देआ करदे न, लेकिन कुतै ना कुतै यात्रा जेह्ड़ी स्थगित कीती गेदी ऐ, एह्दे थमां तुसें किसे गी बी निराश होने दी जरूरत नेईं ऐ, क्योंकि मौसम पर कुसै दा जोर निं ऐ, ईश्वर दी महामाया ऐ, ते जिसलै ईश्वर मेहरबान होग, कुतै ना कुतै यात्रा दे आसार बी खु'लदे होए नजर आई सकदे न। ते तुस इस बेल्लै डांडस बंधाइयै रक्खो, हिम्मत निं हारो, ते कुतै ना कुतै बाबा बर्फानी अग्गें एह् अरदास जरूर करो, एह् प्रार्थना जरूर करो कि मौसम च थोह्ड़ी जेही तब्दीली जरूर होऐ, ताकि तुस बी बाबा बर्फानी दे दर्शन जेह्ड़े ओह् करी सको। ते एह्दे परैंत गै किश लोकें दी गल्ल करचो, किश लोक कुछ खफा बी नजर आवा करदे न, लेकिन खफा होने कन्नै तुं'दा किश निं बनना। एह्दे कोला बेहतर एही होग कि तुस यात्रा गी सफल बनाने च अपना जेह्ड़ा योगदान ऐ, ओह् जरूर देओ। फिलहाल आधार शिविरें दी गल्ल करचै ते सेह्तू सरबंधी हर इक व्यवस्था ऐ, खान पीन दी हर इक व्यवस्था ऐ, सुरक्षा दी कड़ी व्यवस्था ऐ, ते एह्दा बी ख्याल रक्खेआ जा करदा ऐ कि कुसै बी यात्रु गी कुसै किस्म दी कोई परेशानी ऐ जेह्ड़ी उत्थै नेईं थ्होऐ। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ, अमरनाथ यात्रा सरबंधी होर केह् किश अपडेट आंदा ऐ, ओह् बी तुं'दे कन्नै सांझा करगी। ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।